त घर में कइसे करबे जी? पताल चटनी संग मा हे मुठिया दबाना, संग मा लाल चाहा संग पार्ले जी बिस्कुट हे खाना। ए ठंडा हे भारी पानी, फुलमाती धर लीही मोला सर्दी। जम्मो संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। संगवारी हो, जाड़ के सीजन ह चालू हो गे हे अउ ये सीजन में सबला जाड़ लगना हे। अउ वइसने जाड़ लगत हे हमर दीदी छाया चंद्राकर अउ दाऊ विजय चंद्राकर ला। ओमन बातचीत करत हे कि ए दारी जाड़ ह कम हे, जादा हे जी, अइसे कहिके। दीदी कहत हे, छाया दीदी ह, कि ए दारी जाड़ ह सबो दारी ले जादा हे जी, अइसे कहिके। लेकिन दाऊ जी कहत हे कि नहीं जी, ए दारी जाड़ ह कम हे भाई, अइसे कहिके। त कइसे बात होवत हे, आओ सुनथन। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, जाड़ ह जादा हे, ए दारी सबो दारी ले, जाड़ ह जादा हे, ए दारी सबो दारी ले। सुन सुन मोर छोटी नोनी के महतारी रे, जाड़ ह कम हाबे, ए दारी सबो दारी ले। हाँ, जाड़ ह कम हाबे, ए दारी सबो दारी ले। काबर तैं पहिरे होबे स्वेटर, काबर तैं पहिरे होबे स्वेटर, जब जाड़ ह कम लागत हावे तोला, जब जाड़ ह कम लागत हावे तोला। मोर सबो कपड़ा ह बंद हो गे हे अलमारी में, फेर जाड़ ह कम हाबे, ए दारी सबो दारी ले। नहीं, नहीं, जाड़ ह जादा हे, ए दारी सबो दारी ले। अउ संगवारी हो, एकर बाद हमर छत्तीसगढ़िया बाबू बड़े भैया राजन कर जी, जेकर तो फिलहाल शादी अभी नहीं होए हे, लेकिन मान लेथन कि भैया के शादी हो गे हे, त भाभी जी ल कहत होहा, "जा न जी, ते छेना लानबे काकरो घर ले, बढ़िया गोरसी बनातेन अउ आगी ल तापतेन गा, जाड़ ह भारी बढ़ गे हे।" त भाभी कहत हे, "काकर घर ले लानहूँ जी, अभी तो फोकट में देना नहीं चाहे कोनो ह," अइसे कहिके। त चल फिर भुर्री बार लेथन, अइसे कहत पेरा लान के। त कइसे कहत भैया ह, आओ सुनथन। जा लानबे जी काकरो घर ले छेना, आगी तापे बर गोरसी सुलगाबो। कइसे लानहूँ जी काकरो घर ले छेना, कोनो चाहे नहीं फोकट में देना। अइसे? चल फेर बियारा ल पैरा धर के आबो, गोरसी नहीं भुर्री जी जलाबो। भुर्री नहीं गोरसी बरबो, रात भर तापबो। जा फिर लानबे काकरो घर ले छेना, आगी तापे बर गोरसी सुलगाबो। कइसे लानहूँ जी काकरो घर ले छेना, कोनो चाहे नहीं फोकट में देना। अउ संगवारी हो, एकर बाद बड़े भैया अल्लू अर्जुन, पुष्पा, पुष्पराज, है ना? तो भैया ह भाभी जी ल केहे रथे गा, "बढ़िया चूल्हा में नीत इंडक्शन में पानी ल मड़ा देबे जी, आज गरम पानी में नहाहूँ, काबर समधिन आने वाली हे छत्तीसगढ़ से।" लेकिन भाभी जी नी करे, त भैया ह काय कहत हे, आओ सुनथन। चूल्हा में आगी ला काबर तैं नइ सुलगाए, इंडक्शन में तैं पानी घलो नइ मढ़ाए। जाड़ अतका बढ़ गे हे, दांत किटकिटावत हे, आवत हाबे समधिन मोला नहाय के। ठंडा हे भारी पानी, फुलमाती धर लीही मोला सर्दी। ठंडा हे भारी पानी, फुलमाती धर लीही मोला सर्दी। अउ संगवारी हो, एकर बाद हमर छत्तीसगढ़ के मेलोडी किंग बड़े भैया नितिन दुबे जी, जेन ह जाड़ के मारे अपन सब्बो प्रोग्राम ला कैंसिल करके का प्लान बनात हे, घर में रहे के अउ का खाए के, मुठिया। त कइसे कहत भैया, आओ सुनथन। दू दिन कैंसिल हे मोर नहाना, हे कथरी चद्दर ला स्वेटर बनाना। मैं तो ननपन के भारी जड़ जुड़हा। त घर में कइसे करबे जी? पताल चटनी संग मा हे मुठिया दबाना, संग मा लाल चाहा संग पार्ले जी बिस्कुट हे खाना। दू दिन कैंसिल हे मोर नहाना, हे कथरी चद्दर ला स्वेटर बनाना। मैं तो ननपन के भारी जड़ जुड़हा। त घर में कइसे करबे जी? पताल चटनी संग मा हे मुठिया दबाना, संग मा लाल चाहा संग पार्ले जी बिस्कुट हे खाना। पताल चटनी संग मा हे मुठिया दबाना, संग मा लाल चाहा संग पार्ले जी बिस्कुट हे खाना। त संगवारी हो, किसी भी प्रकार के कार्यक्रम बर आप हमर से संपर्क कर सकथो। वीडियो कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ ये चैनल ला अगर सब्सक्राइब नहीं करे होहू, त तुरंत सब्सक्राइब कर लूहू, वीडियो ला खूब शेयर करहू। राम राम, जय जोहार।